गुलाम लिगारी चाचे अली गुलाम लिगारी असा के इलेक्शन जे फार्म भराया थी उनका पेरे ते इन होटल जे असा के इस्तकबाल कयो पेरी असा के मुबारक दई छडियो आई आज माशाल्लाह असा के वरी मिठाई खाराई है आई जेतरा असा वोट खयान तवानी मेहनत सा खयान आवाम की मेहनत सा खयान असा के आवाम जो शुक्रिया अदा हमेशा करना जेतरो करे सको ओतरो माना वडो असा के माना वडो वोट दिनो असा आई पूरे जिले में जेको है असा अशफाक खान है असा टाप कयो तवानी मेहनत है तवा दोस्तन जी आई अल्हम्दुलिल्लाह आऊं भी जेको मुझसा वचन होदो इंशाल्लाह वो कंदासी बाकी जेके स्कीमूं असा मंजूर करायो उन वधी तांगे इमदाद साहब पानी बुधाइंदो इंशाल्लाह ताला जेकी तवा अमानत दिनी है इंशाल्लाह ता के 2000 जेकी 27 में इलेक्शन थी उन में असा के सामू के फार्म ही कोन कराइंदो इंशाल्लाह खानदान जा ताल्लुक तमाम पुराने एकड़े केनाल जो पानी पियो था एक बे सा गद रहो था एक बे सा मोहब्बतू आइन एक बे इज्जतू आइन इंशाल्लाह वे कायम है दायम रहती असा जा ताल्लुक जुसी दिगारे बोलदार जे मोतबर सा गरीब दोस्तन सा मजदूर सा प्यार जाए हमेशा रहता ताकि ताजी बड़ी मेहरबानी जो पूरे पाकिस्तान पीपल्स पार्टी ऑफ पैनल जेतरा कारकुन काउंसलर चेयरमैन वाइस चेयरमैन डिस्ट्रिक्ट काउंसिल के मेंबर हेड यूनियन काउंसिल में अल्लाह जो शुक्र है जो आउट चाहो तो अल्लाह पे यूनियन काउंसिल हुई तो मुकाबलो कौन हो असा उवा लेजिस्लेचर खटी जगह पोयन 20 साल का पाकिस्तान पीपल्स पार्टी या पीपल्स पार्टी उम्मीदवार कोने खटी उता बसा वडी मेजॉरिटी सा खटियो तो या उते जेके बिरादर इन्हनि जो शुक्रगुजार है मक्सी चाहता है यो असा जो इलाको है वो जो ईमान जो इलाको पाकिस्तान पीपल्स पार्टी वा बेनजीर भुट्टो जो भावरन जो है इनके सभी कल बिरादरी ये साबित कयो हां बेनजीर भुट्टो साहब आजा भावरन आज बलानी मेहरबानी है इनका चैट में आगे मुताजा वायदो कयो यो अशफाक खान जे कोताक में तो सरफराज केनाल पको थीदो वो अल्लाह जी मेहरबानी सां जो काम शुरू थी वियो है आई जल्दी ताजे कोट इलाके ताईं पहुची वेंदो इन्हें सरफराज केनाल जे पके थियण सां असांजी 74,000 एकड़ जमीन है सरफराज केनाल ते जिते हिते जे माण्हुनि खे मजदूरी मिलंदी हिते जा माण्हू सकून सां रहंदा हिते जे माण्हुनि जा बच्चा खुशहाल रहंदा इंशाअल्लाह ताला जॾहिं इहो केनाल पको थींदो इहो मुंहिंजो तव्हांसां वाइदो आहे हिते हिकिड़ो बहितरीन रोड बि ठहंदो जेको तव्हांखे तमामु जल्दी तमामु सकून सां हैदराबाद पहुचाईंदो कराची पहुचाईंदो असांजो हिते चूंडण खां पहिरीं जे रोड ते तव्हीं बीठायो इहो रोड इंतिहाई ख़राबु हुयो अल्लाह जी महिरबानी सां हींअर बहितरीन रोड आहे हेतिरे मींहं में हिन बोलदार जी आवाम खे तकलीफ़ कोन थी हूंदी इंशाअल्लाह असीं तव्हांजा नंढा भाइयो